खोड़ा में ब्रेकिंग न्यूज़ शामिल कंदे अवांखे अपडेट कंदा हलूं त नेशनल हाईवे ते ट्रॉलर जो मोटरसाइकिल के टक्कर लगो आहे, जंहिंजे नतीजे में हिकु ॼणो फौत थी वियो आहे। हादसे में सलीम मेमण फौत थियो आहे ऐं निसार शेख ज़ख़्मी थी पियो आहे। ज़ख़्मी खे अस्पताल मुंतकिल कयो वियो आहे। अवांखे अपडेट कंदा हलूं। अहम ख़बर आहे त खोड़ा जे नेशनल हाईवे ते ट्रॉलर जो मोटरसाइकिल के टक्कर लगो आहे, जंहिंजे नतीजे में हिकु ॼणो फौत थी वियो आहे ऐं हिकु ॼणो ज़ख़्मी थी पियो आहे। ज़ख़्मी खे अस्पताल मुंतकिल कयो वियो आहे। तफ़सील मालूम कंदासीं इक़बाल अबड़ो खां। जी इक़बाल, कहिड़ा अपडेट्स आहिनि? खोड़ा वासी आहे सलीम अहमद मेमण 42 साला, जेको खुशहाली बैंक में ड्यूटी कंदड़ आहे। सुबुह जो जीअं उहो किराए जी मोटरसाइकिल ते ड्यूटी जे लाइ निकितो, खोड़ा बाईपास ते जेको आहे सो रोड क्रॉस कंदे सखर खां ईंदड़ जेको ठारो हो, उनजे टकर में उहो मौके ते फौत थी वियो। जॾहिं त उन जेको मोटरसाइकिल सवार हुयो किराए वारो, उहो सख़्तु ज़ख़्मी थी पियो ऐं उनखे जेको आहे सो नंबर अस्पताल में मुंतकिल कयो आहे, जिते उन जो इलाजु हलंदड़ आहे। ठीक है, वरी मेहरबानी अवां जी आगाह करण लाइ।